वारे वा। पहिला माई व्याज। हा। तो नाचेरो। वारे वा। थोडो अड लागलो मला। हा, हा। पण आपण युट्यूब पे चालगे तर नरनारी हनोज काई काई की असो काई बोले रे नी। हाव ने। नरनारी एक मार्ग पकडन जाणू छे, भजन कच। भजन। हाव, हाव। भजन कतो काई छ? अत्रेवडा मुंडेती खाणो खाते चाये आणि कानेती खायरो ये एक भोजन छ जो। वारे वा। येन एक घणो ज्ञानेती खाणो लागत छ। हाव ने, मळी कोनी जे वाते मळणो लागे। मळणो लागत छ। खरान भजनेरो मजा आवे। भजनेरो मजा आवे। येन कच। वारे। नर नारी रो डावर मजा। पंचशून्य। वारे वा। पंचशून्यरो एक आकार। हाव ने। एक आकारेरो एक बीज। एकलो कैवल्य आवे तो, हा, न रात, न दन, न सूर्य, न चंद्र, न पवन, न आप, न जल, न पृथ्वी। काई छेनी। जना। वारे वा, म एकलो छू। ये पंचशून्यरो एक आकार कच। वारे वा। आदि शून्य, मध शून्य, चतुर्थ शून्य, पंच शून्य, पंच महाशून्य। येरो एक बीज। वारे वा। होनच काही एकलो कैवल्य कच। जना कच सूर्य चंद्र राशी छेनी जना। वारे वा। म एकलो भगवान छू, वत कोई छेनी कच। हा। जना केतो जावच। वारे वा। मार एक कोनी। असे आठ स्वरूप छ कच। वारे वा। अतीत, अव्याकृत, अपरूप, अमूळ, अकुळ, अगोचर, अगम्य, अगणित। चराचर। आठ स्वरूप बाई मारा। हमारे भिया केगो नरनारी बोलो भा कना। हम नरनारी। नरनारीरो सुरुवात केलेचा। वारे वा। एकाएकी। हाव ने। एकाएकी तवा मेल दिने तो बाटी सकेनी। वारे वा। वो तवा तातो करणू लागच। हाव ने, जना। जना बाटी सकच, जना खायनाच लागच। वारे वा, जना पेट भराव। जना पेट भरावच। बरोबर। हाव कोनी काय? हा। जेरे सारू। वारे वा। आठ स्वरूप छ बाई मारा। आज कोनी? वारे वा। आती सहस्त्र कोटी देवेन उत्पन्न कीदो छू। बस। जेरे माई इंद्र मारो समजन जीवन मरणे माई पडगोच। 33 कोट देव उग्र तप करन शांत वेगेच। अरे वा। न करेवाळ मरणे पडगेच अन 11 रुद्र उग्र तप करन गंगा यज्ञे पडगे। शाबास रे बंधू। माती अत्राज कोनी। माती क लागो 18 युगेर घडो छू। शाबास। हा भाई। 18 युगा घडो वेदी तोना। 18 युग कुणसेच कना कचा? अरे वा। अनंत युग, विस्तारण युग, अद्भुत युग, तामस युग, तारस युग, तांडव युग, भिन्न युग, भिन्नयुक्त युग, अव्याकृत मनरण्य, अव्यक्त तांबुज, विश्वावसु, अलंकृत, करेता, त्रेता, द्वापर आणि कली कच। अरे वा। 14 कोटी रो एका युगा। हा, लखू जाधव। चार भाईती मोटो, आजे घरे रेतो। अरे वा। पण आज दिकारो कोनी। हाव ने। तेरे सारू। हा, हा। ओर नामे पर गीत गाणू केन भाई 100 रुपया दिनो छ। अरे वा। आज मरण। लखू नी मेघू। हा। दोय नामे पर, दोय छे नी। छे नी, छे। हा, बाप बेटा आज रेतो तो एंगळ घणो भारी दिकातो। वा रे वा। हनु केन 100 रुपया दिनो, ओर नामे पर गीत गाय केना। एरे सारू कच्छा। हा, हा। लखू जाधवेन अरदास कराना सारी तांडोरो ठावले मा। ए मारो भाई दिगनिया मेना। 25 से भाई। से भाई 25। से भाई 25। हा, ई पडगा जोरो छ। हा, ओर नामे लखन दिने तो गीत गातो। हनुज। बोल तो बोल, कोण आगे से चला ना। सारी कुटुंब सारा बाबू तो ना। धन्यवाद। सासीवाद छ, हमारा संतोष करो तने। अरे वा। एक घरपट्टीन। हाव ने। ई एवढा देव करज तत्रा झुलस करेनी जो एक मिरवणूक काढन भजनेवाळे लाय। अत्रा शानेती फंक्शन रकाडे। हाव ने। सासी करो तो आनंद वेगे हम। वा रे वा। भजन। हाव ने। करेती मजा आयेनी, खाली पब्लिक सांभळेन बेटन चारच रकानी। पण ध्यानेती सांभळो तो भजनेरो मजा आवे। ध्यानेती सांभळे तोच भजनेरो मजा। हा। एरे सारू। पण ये गलती करना के तम। का? घर बांधो जेर पहिला पाया खोदून नाही बला लेती तम। का? इटांगी रेती वासी वासी जागाती आई का का? करन ई माडी भडगी। जेर पहिला इथून गुत्ता तो हेच भान नाकते काय को? ओ हिसाबे भजन बोले तमे कळो कोनी? आंग मला वो हानू कोनी के? काय के? कतेती इटांगी आई, कतेती काय आई, पण एक माडी भंदाय भार के। मन कळो कोनी, म ध्यान दिनो कोनी। म काय समजो, हमने गुत्ता तो हम पाया खोदन बना देते काय को? वो हिसाबे मांग रहे काय को? म सीधा मन क्या? आज बात ध्यान में। नरनाळीला लागोच। लागो। हा, कोनी? हाव ने। हे सारू कच। काय बोले रो? ए आयो जको राजा। देखो बा। कोनी, तमे का गप्पे। इधर का? अरे सासी, वो केवढं बराबर छ। भजने डिस्टर्ब मत। वो हनु काने, वो काय केरो मार काने माई। खुर्ची लान देतो तो म बेजाऊं केरो, तम खुर्ची लान दे रे का, गलती कर रे। पण खुर्ची का बेजाऊच नी। काय मनक्या तो तम, मनक्या इशारे बरोबर। हा, निदा। हा। आजेर दन तम नाम कमाय रे। तो खरे 500 ती आई, आई को तो यूट्यूब पे नाम जाओ तो हवाए जाओ देखो तमार। 10 कर 25 मत करो, नाम खराब हो जाते। करे जाओ। हा ना। हा, बराबर बात। हा, कोनी? बराबर। हर बार भजन काय करो तो साहब। हा, बोले। हा। हे। ए आये जको राजा जावाच रे। ए दारू माई घणो मजा आवाच रे। देख डोकरा, दारूर भजन पड़ो तो कु नाचो देख। अरे वा, ई जीवड़ा राजा छे आपणो। दारू माई वारू वेद छे आपणे। देख दादा। दादा। नाना लागे छी नाना। शाबास। तार बेटीरो बेटा छू म बी। अरे, शेरो सोगोना तारो काय उठरो। हा, कोनी? अरे वा। मोहन। हा। ए आये जको राजा। वो पहिलार गाडी नाळी वेती हो। First, second, third, fourth घाल ना गाडी टेक चढती ती। अब गाडी कांगी छ, क्लच का नाके, ब्रेक अन एक्सिलेटर दी देना, ऑटोमेटिक गाडी आगी। ऑटोमेटिक गाडी छे। येरकन ब्रेक छेनी, घणी स्पीड छिचा परवा। देखनी गाडी टेक चढो तो कोनी। अब नर न्यानीरो बी चालरो छ, मन पूछे न। पूछ। गाय पूछेची मुळस तमे पूछ। पूछ। तार जवाब देन म रेडी। वा रे वा। अन तू माती काई करेची कर। कर, सेवडी दी करायची बी रेडी। भजनेर वाते पण। ए पागल। हा। काय मर्यादाचे ढोर छे। काई गलत कियो म? म माटी छू। काई करे? ए, म माटी छू, दोई बाई, दोई राठोडेरी छ, म पवारेरो छू। तू मार राठोडेरो साळेरो बेटा लागीस, साळो लागीस, आज वा, वा, वा। आज काई तो लागीस। लाग्यो, लाग्यो। राठोडेरीस के तो लागणोच लागस, निमे राठोडे। हा। राठोडेरो छे आपण आमेले चा करता जाधवेर घरे। वा रे वा वा, काई टेन्शन छे, बामणेन बलायेर बी जरूरत छेनी। जाधवेवाळा बामण येते पैदा। वो सवाया नात्रा करते ते। एक लाख तार गुरु कल्याण सिद्धे जातला। हा। वेजा। वेजा, वेजा। येरे सारू। वा रे वा। काई नको, अजून वो विचार करेम छा। का? करा काई मत केर का? हा। हा। येरे सारू कच्छा। अरे वा। का? हो। हम भजनेर कॉमेडी चालत सारी रात मजा आवत, पण ओन कोनी केरो। हा। एक पॉइंट रिये, एक आधार रिये। हा, एक तत्वेर ऊपर हमारो भजन रिये। एक तत्वेर ऊपर जाय, एक तत्वेर ऊपर। जरे सारू कच्छा। अरे वा। का? हो। एक मुळस तम मार भिया केवो जे रदारच। हाव नी। काय पूछिये छोरी सीवेना काय। सर्वांग अटयुग घडना को छु। मन काई नाही पूछो, पूछे ता भजने मजा आओ, जो न भी चान्स देते रे माता। बोल सेवालाल महाराज की। बोल राम राम। अरे बढ़िया। ई जाधवेर फॅमिली हीरो। सारो, आज सारी राते माई संतोष आणि हमारा भजन नरन्यारीरो लागो जब अब मजा आवतो आणि सांभाळते रो धन्यवाद करायचा। बोल सेवालाल महाराज की।